तेनालीराम जी। जी महाराज। हमके खबर मिलल बा कि आप कुछ रिश्वतखोर ओहदेदारन के जरिए से व्यवसायी लोग से रिश्वत लेतानी। उनकर नगर में दाखिल भइला पर उनके सामान पर ज्यादा लगान वसूल करतानी। महाराज, ई झूठ बा। जरूर हमसे जलन रखे वाला कौनो आला अधिकारी के हाथ बाए मां। मगर हमके कुछ व्यवसायी लोग खुद बतौलन हैं, जैसे आपके लोग रिश्वत ले ले बड़न। तब महाराज, हाथ कंगन के आरसी का आप वो लोग के हमरा सामने बुलवा ली। वो लोग तहरा सामने आवे से डरालन सा। महाराज, अब एमा हम का कर सकीना? आपके खुद अपना आप के निर्दोष साबित करे के पड़ी कि आप रिश्वत नहीं खिन ले। ऐसा इल्जाम बा कि हम रिश्वतखोर हैं और बिना वजह बतौले हम एके साबित ना कर सकीना। हम जानत आनी तू साबित ना कर सकेला, यही लिए हाथी खरीदे गई लाला। हाथी? हाथी खरीदे या घोड़ा, बस अब एक ही राह बाटे। अगर तू अपना आप के बेगुनाह साबित ना कर सकेला तो तहरा खातिर ये दरबार में कौनो जगह ना। हम समझ गई नी तहार ई खामोशी ई साबित करेले कि तू रिश्वत लेत रहला है। तेनालीराम, हमके तुहसे ई उम्मीद ना रहल है, लेकिन हम एक ऐसन इंसान के, चाहे वो हमके कितना भी प्यारा काहे न होके, अपना राज दरबार में ना राखो। यही लिए तुहके यह राज दरबार से निकाल जाता। अरे आइल बा मौसम बसंत के, आइल बा मौसम बसंत के, कटवे तू जाते नाली के पास, फुलवा सब आ हमरे पास। आइल बा मौसम बसंत के, आइल बा मौसम बसंत के, कटवे तू जाते नाली के पास, फुलवा सब आ हमरे पास। आइल बा मौसम बसंत के, आइल बा मौसम बसंत के, आइल बा मौसम बसंत के। क्या युक्ति लगाई इस उलझन के कई से सुलझाए, हर उलझन का हल हो तो उलझन के धागे कई से सुनी। हाँ? हमार मानी तो अब हमने के राज छोड़ देवे के चाहिए। फिर कहाँ जाए के? हरिद्वार चल के रहल जाए, बहुत हो गई चाकरी। हमके कौनो असहमति नहीं खे, मगर एह तरह से घुसखोर के पट्टा बंधवा के ना जाइब।
तब फिर कैसे उतारे में कालिक के? हमके मालूम बा कि केकर कैल धइल ह। बस हम ई सोच रहल बानी कि महाराज के कितना कष्ट देवे के चाहिए। जान जीवन के अब ना कौना सुबह, अब टूट चुक पानी हम। अब टूट चुके बने हम। महाराज के जय हो। बोला पहरेदार। महाराज कुछ मछुआरा आइल बा लोग, उनकर कहल बा कि वो लोग कुछ खास पैगाम दिहल चाहत रहे लोग। वो लोग के अंदर भेज द। जैसन हुकुम। हो सकेला कि मछुआरा दरिया के वह पार के रियासत के कौनो खबर ले आइल होखे। महाराज के जय हो। ऐसन कवन खास खबर बा कि आप लोग के एह तरह राज दरबार में आवे के पड़ल है? महाराज, आज सुबह जब हम नदी पर गईनी तो हम देखनी कि एगो आदमी के कपड़ा खड़ाऊ और साथ ही एगो चिट्ठी एक पेड़ के करीब पड़ल रहे। हम जब एक राहगीर से वो खत पढ़वैनी तब मालूम पड़ल कि वो चिट्ठी और कपड़ा तेनालीराम जी के रहे। महाराज, ओकरा बाद हमरा पता चलल कि तेनालीराम जी नदिया में कूद के खुदकुशी कर लेला। का तेनालीराम खुदकुशी कर लेलन? महामंत्री जी खत पढ़ी। पत्र में लिखल बा, विजयनगर के महाराज कृष्णदेव राय के जय हो। काहे से कि हमके राज दरबार से निकाल दिहल गइल बा, यही खातिर हम अब विजयनगर राज दरबार में नहीं रह सकतानी। महाराज हमके बहुत प्यार और इज्जत देहलन। हम उनकर चहेता दरबारी होए के कारण सब राज दरबारियन की आँखिन में खटकत रहनी। अब हम कोनो दूसरे राज दरबार में भी ना जा सकिले, काहे से कि ये बात के कोनो यकीन नहीं खे। वो राजा भी इतना सा बात भी ना समझ पाई। वो आदमी जो सामने आके इल्जाम ना लगा पौलस और अपन नाम पोशीदा रखल चाहता, एतबार काबिल ना ही होला और इहो ना समझे कि हाथी कोनो मंडी से ना खरीदल जाला। हम यही खातिर ऊ राजा के राज में जातानी जोन रजमन के राजा बा और जोन ही सब समझेला। हमारे एक ठो आखिरी ख्वाहिश बा, हम चाहिए कि दरबार के अहम औदेदार या रक्षा मंत्री, कोषाध्यक्ष, राजगुरु तथा महामंत्री राज दरबार में दू शब्द हमरा ऊपर लगौला इल्जाम के बारे में कहें। और जे झूठ बोली एक तो मरल बामन के श्राप बा कि अगला जन्म में ओके कुत्ता के जून मिली। आखिर में महाराज के हमार शफकत भरल सलाम। काहे तो हर साथ छूट गई, हमा सच्चा साथी दूर गई। हमरे सब गलती रहे। हमके इल्जाम लगावे वाला से उ सब इल्जाम साबित करे खातिर कहे के चाहत रहे। ना साबित कई पौला पर झूठा इल्जाम लगावे खातिर सजा देवे के चाहत रहल। और रक्षा मंत्री जी, आप ही तो बताई, तेनालीराम वह दिन कहाँ से हाथी खरीदे गई ललन? महाराज, ई तो हम सोचने ही नहीं, बस सुनी सुनाई बात रहे जौन आपके बता देनी। गलती हमरे बा। हम अपन दोस्त, अपना अकिलमंद चहेता दरबारी खो देहनी। ठीक बा, ओकर ख्वाहिश के पूरा करत
काल हम उनके श्रद्धांजलि दे। तू क्यों मुझसे रूठ गया। मुबारक हो बादशाह सलामत। तक्का खबर सच्चा बा? जी हुजूर, हमने के दो अलग अलग जरिया से तस्दीक कर लेनी जा। वाह, फिर तो तोहके बहुत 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 मुबारक। बादशाह सलामत, अब तो विजयनगर पर आपन परचम फहराइल आसान हो जाई। आसान नहीं हुई। महाराज कृष्णदेव राय खुद बहुत बहादुर और अक्लमंद जंगजू हुए, और तेनालीराम कोनो तोपची नहीं रहले। मगर रउवे तक कहत रहनी हा कि हमरी कहे के मतलब बस इतना रहे कि तेनालीराम के होते हमनी के कोनो चाल के कामयाब भइले के या महाराज कृष्णदेव राय के कोनो गलती कैले के हालात कम रहे। लेकिन हाँ, अब चूक लेके उम्मीद बढ़ गई बा। एक चूक तो उनकरा से हो ही गईल। हाँ, वही के इंतजार रहल है। बड़ा इंतजार करवैला सुकम्बक जात जात। लेकिन हमनी के तक ख्वाब में भी उम्मीद नहीं रहल है कि इतना जल्दी पीछा छूट जाई तेनालीराम से। हाँ, ई उम्मीद हमरो ना रहल कि ऐसा इल्जाम इतना बड़ काम कर जाई। हम तो सोचियो ना सकत रही। हाँ, हमेशा हाथी के भाला से नहीं मारे के चाहिए। कई बार चींटी भी वो काम क जाले। बड़ी अफसोस का बात बा कि तेनालीराम जैसन अक्लमंद दोस्त के हमनी के खो देनी जा। जी महाराज, तेनालीराम जी के स्वर्गवास होए के नुकसान विजयनगर के तो होकबे कइल, साथ में मुश्किल हालात में हमनी के भी एक विश्वसनीय और दूरदर्शी मित्र के कमी झेले के पड़ी। हाँ, आस पास के सुल्तानन के मंसूबा और खास तौर पर वो ताकत के कोशिश के देखले पर जे हमनी के विजयनगर से जंग करवावे का लगातार कोशिश करवावत रहल बा। हमनी के बहुत ज्यादा खबरदार रहे के हुई। जी महाराज, ई तो रउआ बिल्कुल ठीक कहनी। हमनी के अब महाराज कृष्णदेव राय से स्वयं नजदीकी रखे के हुई। जी, काहे ना रउआ विजयनगर के एक राजसी दौरा कर आई। महाराज कृष्णदेव से रउआ खुद मिल लेता, रिश्तन में व्यक्तिगत मित्रता बढ़ जाई। हाँ, ये अच्छा प्रस्ताव बा, मगर अब हमरे तरफ से महाराज कृष्णदेव राय के तेनालीराम जी के असमय मृत्यु पर शोक प्रकट करके उनके आत्मा के शांति के बात कहल जाए, और ये भी लिखल जाए कि तेनालीराम जवन शांति नगर और विजयनगर में दोस्ती के बुनियाद डले रहना ओके कायम रखल और भी ज्यादा मजबूत कैल ही तेनालीराम जी के प्रति सच्ची श्रद्धांजलि हुई। जी महाराज। देखनी राजगुरु जी, फंसवा देनी ना। अब सच ना बोलनी तो कुत्ता बने के पड़ी। अरे तरक्षा मंत्री जी, हम कौन साफ साफ कहले रहनी कि तेनालीराम घूस लेवेला। अरे लोगन के सुनल सुनावल ही तो बतैले रहनी, अब उ लोगन के झूठा कह देब हम। मालूम बा, मर रहल ब्राह्मण के बद्दुआ बिल्कुल सच हो जाला। अरे झूठो तनाए भइल। अरे हट हट। अरे कहीं बकलोलवा तेनालीराम त नहीं हो सकेला, उ मरे के बाद कुकुर बनल होखे। हट हट हट। ओहो राजगुरु जी, कुत्ता के जन्म में यदि वो गयल होत तो 2 दिन में इतना बढ़ कैसे हो जात।
आपो सठिया गल बानी। अरे हमके लागेला तेनाली के प्रेत एकरे अंदर घुस गइल बा, तब्बे हमार पीछा नहीं छोड़ता। भाग यहाँ से। चला राजगुरु जी चलिए, अब जैसन मौका होई ओइसन बात कह देवल जाई। चली आई। हमरा से कहा भइल, काहे तोहार साथ छूट गइल, तोहार हंसी तोहार बातन के सब रंग ही रूठ है। ई कैसान दिल में चुभन हवा, ई कैसान तन्हाई बा, तोहार बिना हर लम्हा अधूरा। ठीक बा, तब फिर तो सबसे पहले आप ही दो लफ्ज कहीं तेनाली राम पर लगल इल्जाम के बारे में, जैसन उनकर आखिरी इच्छा रहे। याद रखी है, जे भी झूठ बोली ओके तेनाली राम के बद्दुआ के वजह से कुत्ता के योनि मिली। महाराज और दरबारी, हम तेनाली राम पर लगल इल्जाम के बेबुनियाद और झूठ मानत हई। हमके यकीन बा वो उनके कौनो दुश्मन के चाल रहा। हम तो ऐसे पहले इतना मोल्ले बनी, ऐसन कहल सुनल बात पे बेवकूफे आदमी यकीन कर सकेला। छानबीन करवैला बगैर केहू के लगावल इल्जाम पर यकीन करल ना इंसाफी तो बढ़ले बा, साथ में हल्का दिमाग के तरफ इशारा करेला। हम सोचत रहनी है कि वह आदमी के चाल के हिस्सा रहे जौन उनके राज दरबार से निकलवावल चाहता। महाराज, हमरा ख्याल से तेनाली राम जी बिल्कुल बेकसूर रहलन और उनकरा पे जाति दुश्मनी के कारण इस सब इल्जाम लगायल गयल रहे। हम भी यह सोचीला। हमके यह बात के अफसोस बा कि हमारा अकिल के का हो गईल रहे। अब हम खुद के ब्रह्म हत्या के कसूरवार मानतानी। महाराज, खुद के कसूरवार मत समझी। धूत तेनाली आइल, मकार तेनाली राई, आया रे आया, आया तेनाली राम आइल। चला, हमारा मन से एगो बोझ उतर गईल है। महाराज, हम तो सिर्फ अपना के बेकसूर साबित कर चाहत रहे। अच्छा चलत तनी महाराज। तेनाली, तू कहाँ जाता रहा? हरिद्वार। आप तो यह राज दरबार से हमार निकाला तक कर ही देले बानी। ओहो, हम ऊ हुक्म वापिस लेता नहीं तेनाली। अब ऐसन कैसन हो सकेला महाराज? अब निकालल गईला पर एगो व्यक्ति तो निकल ही गईल ना। ओ अच्छा। ठीक बा, हम समझ गई नी। हम तोहके दोबारा वही ओहदा पर मुकर्रर करतानी। ठीक बा? ऊ तो ठीक बा महाराज, लेकिन महाराज हम ये ओहदा दोबारा सिर्फ एक शर्त पर मंजूर करब। का हऊ शर्त तेनाली? उई महाराज की हमार तनख्वाह दुगुना कर दिहल जाओ तब। तेनाली, तू हर मौका के फायदा उठावे में माहिर बाड़ा। हमके तहारी शर्त कबूल बा। आज से तहार तनख्वाह दुगुना कइल जाता। शुक्रिया महाराज, शुक्रिया। कमबख्त फिर एगो तीर से दूगो शिकार कह गईल। हम लोग भी ऐसे ही होके बेकसूर भैला के तमगा दे देनी। ऐसे तब बढ़िया रहे
हम ओकरा ऊपर लगल इल्जाम कायम रखती, हम लोग के फिर चाहे कुर के जून में ही काहे न जाए के पड़त। अब इन्हें कमन बहुत ज्यादा फर्क। का कहला?